कि लखनपुर म सड़क किनारे एक झन महिला अउ ओखर दू झन लइका मन ला तेज रफ्तार कार ह ठोकर मारिस। घायल होए के बाद तीनों ला अंबिकापुर के जिला अस्पताल म भर्ती कराए गे। लखनपुर थाना क्षेत्र के अंतर्गत एक दुकान के सामने एक महिला ह अपन दो बच्चा मन ल लेकर के सड़क किनारे खड़े रहिस हे, तभी तेज रफ्तार कार ओ मन ला ठोकर मार के घायल कर दिस। कार के टक्कर से 5 साल के आकृति सिंह, 3 साल के अनन्या और उनकर माँ 28 वर्षीय पूनम सिंह ला गंभीर रूप से चोट आए हे। ये तीनों झन ला सामुदायिक स्वास्थ्य केंद्र उदयपुर में भर्ती कराए गिस हे, जहां प्रारंभिक इलाज के बाद ओमन के गंभीर हालत देखत अंबिकापुर के जिला अस्पताल में भर्ती कराए गे हे। ए बीच पुलिस डहार ले क्लोज सर्किट टीवी के जरिए कार चालक के पतासाजी करे के प्रयास करे जात हे, जेखर से ओकर खिलाफ मामला दर्ज करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंग न्यूज।